यो गेम खेले तो पार पड़ जाएगी के? घर का काम कौन करेगा? कर ले तू। घणी जबान को लड़ाण लागी तू, हैं? पिटण खातर ना भेज राखी मेरे माँ बाप ने, अर ना इतने मोल ले राखी मैं। इस घर की बहू हूँ, समझ में आई बात? अगर जे आगे तने मेरे थप्पड़ मार दी ना, सोच लिए अपना हिसाब। तने शर्म आवै है मेरे पै हाथ ठांदे ने? एक बात बता, तू नू कहै ना बहू हूँ मैं, अड़ै काम करेगी ना जद चालेगा, नू किम्मे कोनी हो, जिस तरह तू चाल रही है। मैं तो नू ही रहूंगी, अर मेरे पै ना हो काम को। कर लेगी, मैं छोट नहीं रही के तेरी माँ रांड कर लेगी। तू फालतू ना बोल्या कर, अर मेरी माँ के बारे में आज पाछे किमे बोल दिया ना, तने जान तै मार दूंगा। एक तो हाथ नीचे करके बात करिए, समझ में आई बात? जाके अपना काम कर ले, नहीं बनाऊंगी रे तेरे। बनाण की या बात है, काम कर ले जाके बाहर ने, ठीक? फालतू नहीं बोल रहा है। फालतू मैं कोनी बोला, फालतू तू बोल रही है। चल जा, जा, नहीं सुना मेरे मुंह तै किमे। बकवास ही बहुत करा है, जब एक बार समझा दी समझ कोनी आती बात रे। आज तो तोड़ होके रहेगा, कह तो इस घर में तू रहेगी। तू तोड़ कर, चल। सोच ले, तेरे के लिए क्या होगा। सोच रखा है, जा इब। देंगे और ज्ञान। मेरे रामचंद्र कह गए सिया से। कलयुग आ लिया अर अपणे घर ने। के बात होगी, इसा भूंडा मुंह क्यों बना रहा है? भूंडा मुंह भी ना बनाऊं, वो ल्याके बांध राखी मेरे खूंटे कै, मुंह मुंह मेरे मारण लाग रही, अर थम किमे कहंदे कोनी। हाथ लगाया उसने तेरे? हाथ लगाया कोनी, बड़ी आले मारे हैं। फिर तने धरे क्यों ना उसकै दो चार? तेरे हाथ कट रहे थे, चूड़ी पहन रहा था। इसा ए काम हो रहा है, धमकी दे है मन्ने, कोर्ट में घिसड़वा दूंगी। इसमें उसकी क्या गलती है? सारी गलती तो तेरी ए सै। असल में रांड ए सै तू। अपनी माँ ने देख ले ने, आज ताईं मेरे स्यामी चूं भी ना करी है। बाबू, वा माँ है जो तेरी सुण ले है। ये आजकल की बहू सै जो एक मिनट भी कोनी सुणै किसे की। ऊपर तै नू और कहै, घर का काम भी थमने करना पड़ेगा। या मेरी माथे की फूट रही थी भाई, वो खिन्नू की बात मान के उड़ै जाके ब्याह लिया सम्मेलन में तै। ना आगे का बेरा ना पाछे का, क्योंकि माँ बाबू तै एक मिल लिया था, ना गाम गुआंढ में किमे बूझी भाई इनके बारे में। क्यां नै पूछै था बाबू, तन्ने नू दिखै था मैं अटकूं हूँ ब्याह होण में। और जब दोनों भाइयां ने ब्याह कर लिया था, उसकै तो ठीक आ रही है बेचारी, चूं भी ना करती, पर इसके पायां में बेरा ना के आ रहा सै। बाबू, मैं हाथ जोड़ूं, मेरा पैंडा छुटवा दे, मन्ने कोनी बेरा, मन्ने कोनी राखणी है एक दिन भी। ठीक सै भाई, समझाऊंगा। अर नू मतना कह ना राखणी, बड़ी मुश्किल तै ब्याह होया सै। ओ बाबू, मैं कुआरा ए सही था, ठीक टाइम पर रोटी तो मिल जाया करदी। घबराया ना करे। चाले पाट गे भाई, घर सै बेरा ना चिड़ियाघर, मेरे तो नू ए ना समझ में आंती। के बात, क्यूकर ताते तावले हो रहे हो आप? कोई घर में ना रहती, ये घर में के चाल रहा तेरा ना बेरा? मैं तो एक कमरा मिल रहा है, आड़े राम के नाम जपे जाऊं मैं तो। वो बड्डे आली ने सींगां माटी ठा रखी सै, आ छोरे कै थप्पड़ मारा उसने। थप्पड़ मारा? हाँ, छोरे के आंख्यां में पाणी था। न्यू बोल्या, बाबू देख ले, तने मेरी जिंदगी खराब कर दी। मैं तो सोच सोच के परेशान हो रही हूँ, किसा जमाना आ गया, लुगाई भी लोग पै हाथ ठाण लाग गी। देख म्हारी हिम्मत देखो, हम तो कदे ऊंची आवाज में बात भी ना करया करते। असल में तो छूट ए इतनी मिल रही है इनने, ये नू ना देखती किसने के कहन लाग रही सै। जै इनने कोई किमे कह दे तो थाने में खड़ी हो जा जाके, और म्हारे से इज्जतदार आदमी चुपचाप बैठ जा है। क्यों? शर्म सै। पर ये तो अपनी शर्म खूंटी टांग रखी इनने तै। पर श्याणा नू तो बताओ, नू ए छोरे पै हाथ ठाए गई तो कुकर गुजारे होवेंगे? तो जब तै कहन लाग रहा सूं, एक बार उन्हें बैठा के उसके मन की बूझ ले, अक के चाहवै के ना चाहती। ठीक सै श्याणा, मैं बहू तै बात करूंगी। हमने तो घर बसाणा छोरे का, बड़ी मुश्किल तै इसका ब्याह होया सै। और बात करूंगी मैं, आप चिंता ना करो। ठीक सै, करिए, मैं गाम के हांड आऊं थोड़ा सा। ठीक है, जाओ। किसे टाइम आराम भी कर लिया कर, किमे न किमे घाला काढी लगी ए रहेगी। आ गया तू, कित जा रहा था? मैं तो काम जा रहा था, के बात है? तू भूंडा मुंह क्यों बनावे तू, मुंह देख के ना? तो सारा दिन पाछे लागे रहे है, मैं भी तो इंसान हूँ, मेरी तो कोई वो है कोन्या। किसने के कही है तेरे ती? मैं थोड़े दिन अपने घर ने जा आऊँ। घर ने के करेगी बावली? तने बेरा नहीं इस घर का। अच्छी ढाल जाणे तू। कितनी कलह आ रही तड़के सांझ आड़े। अड़े बड़न का भी चोर हो जाए हम। मेरी चाचा तो कती दुखी आली, सारा दिन घर नै ठाए राखै सर पे। तो फेर तन्नै सारी बात का बेरा, अर फेर भी नू कह घर नै जा आऊँ, हैं? अर उसका तो इसा भुंडा दिमाग की, के बेरा के एलिगेशन ला देगी वा। ठीक है, मैं तो उस तै टलदा हांडे जा हूँ। तू भी हांडे जा सारा दिन, घर नै रह लिया कर, देख लिया कर तू भी। के देखूं बता, कळ्या में जी लाग्या करे के? काम धंधे भी संभालने जरूरी होवे हैं। तो मैं भी तो देखूं हूँ, मैं भी तो बैठी ओड़ै, मैं भी चली जाऊँ, मैं भी या ए बात कहूँ, मैं अपने घर नै चली जाऊँ थोड़े दिन। ना, तन्नै कोनी जाना, आड़े रहना, के करेगी तू जाके? ठीक है, तेरे बिना सुन्ना हो जाएगा घर। हाँ, बस नुए राखी जाइए, नुए रहूँ। नुए के मैं तन्नै कायल रखूँ बता, हैं? यार तू ए समझदार है, घरां चली जाए तो कौन सुंगवा होगा यार, कट कट मर जाएंगे ये सारे, ठीक है? औरां का तो बेरा नी, मैं जरूर मर जाऊंगी। सारा दिन चाचा चाचा लागी रह है, मेरा जीना हराम कर राख्या उसनै, काम का हाथ ना लगाती, सारा दिन भौंकी जा है। फेर नू बता, घरां जाए तो किमे समाधान लिकड़्या होगा, अब कळ्या मिट जाएगी आड़े की, बता, अगर लिकड़्या होगा किमे समाधान। तू भी नुए चाहवै मैं अड़े रहूं, अड़े पिसी जाऊं। अपना घर संभालना पिसना नहीं होंदा, ठीक है? जिम्मेवारी है अपने ऊपर। घर में दो चार आदमी अनाड़ी हो जाए ना, ठीक है, वो संभालने ही पड़्या करें। इन्हें तो छोड़ दे। ले, चैन तो ना पड़न दिए मन्नै। ठीक है, ये देखिए, मैं शायद घड़ी आराम करण खातर आया था, बता, दुकान खोल राखी है, सेल में बेच दे ना सारयां नै। फिर तय करवा दे। करवा दे तय, तय करनी आंदी तो तन्नै कौन ले आया था बोली, मन्नै तय करनी आवर तो बता, हैं? देख, मैं बताऊं, करके देख एक बार। हैं? तू ए कर दी, तेरे लग गया, तू ए करे जाने के देता है। तू तो करवा लिया। मेरे हाथों प्रेस कर दिए। तू तो करवा लिया कर, वे तो जी ना आए रहे हैं। मेरे हाथों प्रेस कर दिए। हाँ, ठीक है, और बता दे। कड़े फॉर्मेलिटी लाग रही है कर करके टेकण नै। उरे क्यों बैठी है वहाँ? अपने कर्मां नै रोऊं सूं आड़े बैठी बैठी, और के करूं? सही है, रो ले। देख बेशर्म की तरियां कुकरदांदरे पाड़न लाग रही सै। तन्नै घर का काम कोनी दिखता? कासण मांजणे सै, झाड़ू पोछा करणा है, ठा कै थोबड़ा चली गई तू बाहर नै। क्यों, मेरा सिम रहा है, छोट नहीं रही, वा कर लेगी। के बात, उसनै ठेका ठा राख्या सै? या तेरे बाप नै तो घणी रांडी छोड़ राखी है अड़े। और सारी बात सुहा जाएंगी, लेकिन मेरे घर क्यां तै क्यूकर गई तू? इतनी हिम्मत होगी के तेरी? हिम्मत तो मेरे में इतनी सै, तेरा पाड़ कर बीच में सुखा दूंगी। अरे एक बात बता, तन्नै मेरे छोरे के ऊपर हाथ किस तरह ठा दिया? तन्नै हाथ किस तरह पकड़्या मेरा? न्यू। कदे ना पकड़े। के करेगी तू इसा? अपने हाथ नै पीछे राखिए, समझ में आई बात? और फालतू बकवास मत करे मेरे गेले। मेरी बात सुन, वो छोरा था जो तेरी मार झेल गया, या तेरी सासू खड़ी है सामने, तू आंगली भी लगा के दिखा दे रीब। जा नै तू, तेरे गेल के माथा मारूंगी मैं? सही बात है, मेरे गेली माथा मारिए भी ना। रहण दे ना, जा नै तू अपना काम कर। काम कर, काम तो तन्नै मैं इसा करा दूंगी, जो आज तक ना करे होंगे। तेरे बाप नै आड़े नै दो चार नौकर नहीं भेज राखे सै। यो हाथ नीचे, हाथ नीचे करके बात करी मेरे ते। और आज के बाद नै बाहर नै गली में ना चली जाइए। नुए जाऊंगी। तू मन्नै बाहर आण क्या है? मैं इस घर में एक मिनट भी ना रुकूं। और ईब करूं मेरे भाई तै फोन, फिर रह ली तू एकली, फिर देखूं के करेगी तू रे एकली। जा, जा, बुला लो डेढ़ फुटिये नै, के म्हारा तू पुंजड़ पड़वावेगी? अच्छा, पुंजड़ हो तो पाटा भी तारा। तू एक बार बुला तो सही, वो धरती में चालता दिखदा कोन्या। बुलाऊंगी मेरे भाई नै, बड़ा अड़ै तोप चलावेगा वो। तेरे गेल तो वाए बात है, अड़ंगे गेल अड़ंगा होणा, मैं तो को मारूं माथा, बोली जा अपने। तेरे बाप नै तो हम जामे अड़ंगे थे। चाल। एक तो तू कूड़ा, ऊपर तै वो छोटा कूड़ा, ठा कर किसी कूड़े में बगा आऊंगी दोनों नै। कर राख्या मेरे घर का मटियामेट। प्रीति। भाई। ले। आ गया? आ तो गया। इतना करड़ा फोन करया करें के? सारे घर का जी काट दिया। तो फोन ना करूं तो और क्या करूं? फिर आराम तै भी बता सकै थी, के बात थी? ना ही ब्याह तक जाता है, के किम्मे करता हो। अरे बाबू का तो न्यू कालजा हालण लग गया। छोरी का क्या हो गया रे, जाइए। तन्नै बेरा है, इस घर में मेरी इतनी सी वैल्यू कोनी। सारी हाण तो मेरे ताने मारी जाए, सारी हाण मन्नै पीटे हैं, तो क्या करूंगी इस घर में रह के? मैं तो चल लूंगी बे। ये या छोटी सी बात थी, तू फोन पर भी बता सकै थी, मैं आराम तै आ जाऊं रे। पाणी का अवसरा था, मोनू ती कह गया हूँ, भाई म्हारा पाणी लगाइए, मन्नै बेबे कै जाणा हो गया करड़ा। भाई काम भी जरूरी है, लेकिन अपनी बेबे का तो थोड़ा बहुत ध्यान कर लो। ये खा जाएंगे मन्नै, मार देंगे मन्नै। बावली हो रही है, इनकी छुट्टी हो रही है के? रुपये कोनी ले रख्या मन्नै, ठीक सै, न्यू सुन्नी कोनी छोरी, सब किमे है। सारा तो इस घर का काम करूं, सारा घेर का काम करूं, सारा खेत का काम करूं, लेकिन वो छोटनी है, वो किसे चीज का हाथ कोन लगावे, लेकिन मन्नै सारा दिन ताने दे ही जाए फिर भी। तू घणी टेंशन ना लेवे, ना भड़क ले, मैं आ गया ना, बात करूंगा इनते। अर जा घणी तीन पांच करेंगे, ठा बैग अर अपने घर ना चाल। बात के करनी है? कोई मतलब कोनी बात बूत करण तै। तू मन्ने ले चाल, मन्ने मेरा बैग पैक कर राख्या है। बावली है के तू? ये जै नू चाल लांगे ना, तो तड़के तेरे में गलती काढेंगे ये। मैं इन तै बात कर लूंगा, जै नहीं माने तो चाल अपने, कौन से दाने खत्म हो गए अपने घर में? क्यों, तन्ने तेरी भाण में विश्वास कोनी के? ये विश्वास है, ठीक सै, इन पर मन्ने रुपये कोनी ले राखे, ले मैं इनका प्रति बोलूंगा, मैं मेरी बाहण का प्रति बोलूंगा, जब तेरी गलती पागी छोरी, फिर देख लिए। मेरी के गलती पाओगे इसमें? गलती सारी इनकी है। कोई बात कोनी, पाऊंगा मैं उड़े बैठे, और मैं इब्बे बात करूँ उनते। बात बूत कोनी करनी, चाल तू। ए, तू 2 मिनट शांति तो राख, ठीक सै, कित्ते जी कोनी लगदा, ना मन्ने ये जीता मार दे। मेरी बात सुन ले, जै तू मन्ने ना ले गया ना, मेरी बेइज्जती हो जाएगी। मन्ने तो इन तक खुले धड़ाके तै कही थी कि मेरा भाई आओगा अर मैं जाऊंगी। अरे इनकी बेइज्जती मैं करके जाऊंगा, तेरी बेइज्जती कोनी होने दूं। देखूंगी तू इनकी बेइज्जती करा के तेरी बेइज्जती होगी। तावला जा और देख के आ के कहेंगे। मैं इब्बे जाऊं हूँ। आया था लेण, अर खुद मन्ने सुणाण लाग्या कि तेरी गलती पाओगी। संदीप। हो रिया संदीप, के जी में मौसा तारा है? के बात होगी रे? न्यू करड़ा करड़ा कहती बोल रहा से? करड़ा तो हम बुलवाओ हो। क्यां तै कोनी टिकण देंदे मेरी बेबे ने तम? तेरी बेबे ने? हाँ। उसने कौन के कह है? रे सारे लाग लिए जूती काढ की, और दूसरी भी, मेरी मौसी भी, और गेली वो तेरा टिंगर भी। ना बेटा, तेरे जरूर गलतफहमी हुई है कोई। तू मन्ने जानता कोन्या कैसी ढाला, मैं इसा कर सकूं हूँ? गलतफहमी म्हारा कोनी हो रही, तम बन रहे हो शिकार, ठीक सै। अरे ये बहम ना काढ दो दिमाग तै, नू ना सोचियो, हल्के से ब्योंत कोनी, घुमा दूंगा आंगली पे। बेटा, इसी कोई बात कोन्या, पर शिकार हम थोड़ी सा, हम तो बना रखे सा। मेरी बात सुन भाई। हाँ। किसने कह तू आंगली पे घुमाण खातर? हमने? हाँ। नू बता, तेरी भाण तै कौन दब कर रहवेगा? उसे थोड़ी बहुत शर्म आवे सै। फिर हम दब लेंगे। के शिक्षा दे राखी सै? बकवास करन लाग रही। के शिक्षा दे राखी सै कि छोरे पे हाथ ठावेगी? जागी के? अरे अपने खसम पे कौन हाथ ठाया करे? सुन, जै गलती होगी ना तो ठावेगी, ठीक सै? अच्छा, थारे घर में होता होगा यो काम, म्हारे ना हुआ रे। चुप रहेगी। मेरे माँ बाप ने ना शेर जाम रखी है, कमजोर कालजा की छोरी कोनी। भाई, नू बता, कौन अपने खसम पे हाथ ठाया करे? मैं नू कहूँ, बात ने बुझाया करे, उसने बढ़ाया ना करे। फिर उसके भाई आगे तो बताऊं। सुन ले। बात पूरे नुए फूकती रहेगी। नो करिए। आप अपने खसम पे हाथ ठाए, फिर आप पे बिठावेगी। ये भी इतनी बोलण लाग रही है, 2 मिनट लगेंगी, ये छोरी ले जाऊंगा थाना में, रोड़े तेरा सांस कोनी पाटेगा। न्यू कर, तो तू ले जा अपनी ने। बावली हो रही है के तू? या आकड़ भी काढ दूंगा मैं थारी। नुए बस्या करे। हाली भी खींच। तो भाई घिसी घिसी हांडेगी, घणा ना बोला तू। मैं नू कहूँ, मैं तेरे मुंह पर लो कर तो सुन, थारा घर मेरा पाछा, चलो। बेटा, बेटा, सुन। बोल। अरे तू क्यों बावला हो रहा है? या तो मोटी बुद्धि की है बेटा, कोई बात कोना। मोटी की बुद्धि क्या है भाई? म्हारा खून पियोगी के? तेरा खून पियो या तेरा टिंगर का पियो, म्हारी छोरी के लिए क्यों लग रही है यार? अच्छे संस्कार तो दिए कोनी गए। अच्छे संस्कार तने दे रखे हैं। बतेरे दे रखे। मैं नू कहूँ, घणी मत बोल, चुप हो जा। सुने, पूरा नन लखा ले मौसा, बतेरी लिमी खींच ली है। समझाई जान दियो तो समझा ले। बेटा। नहीं, लोग हंसाई करवा दूंगा। अरे मैं तो खूब समझाऊं हूँ बेटा, फिर भी अपनी बेबे ने और समझा दे, वा थोड़ी सी उल्टी सुल्टी बोले है। हंगा कोनी बोले, बुलवा होता मैं, ठीक सै। एक हाथ ताड़ी बाज जा कोनी करे, दोनों हाथ बाज जाएंगे, देख। संदीप, मेरा विश्वास कर, उसने कोई कम ना कहता बेटा। विश्वास थारा के करे? बना तड़ी के लोटे होता हम तो, नुन्ने भी गुरड़ जाओ, नुन्ने भी। ठीक सै भाई, जे तेरे दिमाग में नू सै के हम गलत सां, कोई ना, सां गलत। इब ले जाऊंगा छोरी ने, छोड़ूं कोनी। देख संदीप, हाथ जोड़ू हूँ, लोह कसाई मत करवावे, थोड़ा सा टाइम और दे दे, मैं सब काम ठीक कर दूंगा। टेम दे दूंगा, जाग गया शिकायत पागी ना, इसा काम कर दूंगा, सारया ने बोरी में घाल की किते सुनसान जगह में गेरूंगा। मरे जाओगे पर नू कोनी बेरा पटेगा, सैकड़े जब बदबू मारेगी लाश, जब नू बेरा पटेगा अड़े लाश पड़ी है। इसी नौबत ना आने दूं बेटा। अरे, मेरी मौसी का हंगा ना, मैं देख लूंगा, डरदा मैं भी कोनी। कोई ना, बावड़ी से मैं समझा दूंगा। जै इसकी छोरी ने इतना दुख दे दे, या तो वाए भाषा का मैं जुलूस काढ दे। अरे माँ कण सुथरे ढाल समझाना आया था, पर या मानी कोनी, जब उल्टा बोल रहा हूँ मैं। तेरा दर्द मैं समझू सूं, मैं भी दो बालकां का बाप सूं। फिर इब देख, थोड़ा बहुत तो उस बहू ने भी हलीमी खींचनी चाहिए ना। जब वा भी बराबर की होगी तो नू बता, फिर काम क्यूकर चलेगा? सुने, इब तू कह है, अरे यो मैडम मैडम करके बोलने लग रहा है, मेरी बेबे ने समझा जाएगा, ठीक है? और आगे शिकायत आगी ना, सोच लिए, चटनी बना दूंगा सारे आदमियां की। ठीक सै बेटा। हाँ, अरे इब कह जाऊँ मेरी बेबे ने, जब मेरी बेबे सांस पाड़ दे, तो थारा जूत अर मेरा सर। सोच लियो। जब वा ए ना बाकी तेरा कुणबा नै कंट्रोल कर लियो नू मुट्ठी में। अरे कंट्रोल में सै, जब वा ए ना बोलेगी बेटा, इनकी क्या हिम्मत उसके स्यामी बोलेंगे। वा तो आज तक बोली कोनी, नकटी बना दी जब बोली है। ठीक सै, कितने बार बर्दाश्त करा आदमी? ले मैं तन्नै तंग करूंगा, अर तंग आया तू के गाल कोनी बकै के, मारै कोनी के? बस तो लास्ट चांस था यो समझाने का, समझा ही दिया है। आगी। उरै आ। जब तेरे तै नू कही थी, जो मेरा नया सूट है, वो हाथ तै धो दिए, तो मशीन में क्यों गेरा था? सारा सूट खराब हो गया, 2200 रुपए का सूट था वो। फिर बेबे, काढ दूंगी मैं तो इब। इब के काढ देगी? इब तो उसकी माटी पिट गई कती ए। किमे काम आवै भी कोनी आवै। बस रै लिपा पोती करनी आवै है, और किमे आवै है करना? फिर तू भी धो लिया कर। धो लिया करे। फिर तू क्या करेगी? मैं कपड़े धोऊंगी तो बड्डी हूँ तेरे तै। समझ में आई बात? काम कर लिया कर आगे होके नै। फिर लिपा पोती तो करूंगी, मेरा खसम तो जीवै ही बे। अच्छा, जबान तो कितनी लड़वा लो, काम तो ना हो तेरे पे। तू भी तो बोलै है, तू भी कर लिया कर काम। अच्छा, इब नू बोलेगी मेरे तै? बड्डी हूँ, समझ में ना आई के बात है? हाथ छोड़ दे। क्यों छोड़ दे हाथ? क्यों छोड़ दे? मतलब जबान लड़ाओगी? जब ना आगे तै नू बेरा पाट गया ना, तो अच्छी बात नहीं रहूंगी। सोच लिए अपना हिसाब। सुन गी के? बेबे छोड़। सुन गी के बात है? बेबे। के करे भाभी यो? दिखदा कोनी? दिखे तो है। हर लुगाई जात नै इतनी जबान लड़ानी अच्छी कोनी होवै। जबान म्हारै भी है, ठीक, हम भी बोल सकां नू स्यामी। अच्छा, तू सिखाओगा के ठीक है अर के गलत है, हैं? जब बड्डे तमीज भूल जाया करै ना, तो छोट्यां नै तो सिखाणी ए पड़्या करै। ओहो, तू तमीज सिखाओगा? सिखा। मन्नै मजबूर ना करै तू हाथ ठाण पै। एक तो हाथ नीचे करके बोल, समझ में आई बात? छोटा है ना, छोटा बन के रह ले। छोटा आली रखदी कोनी तू, ठीक है? अच्छा, नहीं तो क्या कर देगा? नहीं तो बहुत कुछ कर दूंगा मैं, ठीक है ना? अच्छा, हाँ, ठाऊंगा, ठा, ठा। शर्म आला शर्म तै डरै, बेशर्म नू मानने तै डरै, चल। बेशर्म औरत है। चल, आ जा उरे तै, नहीं बताऊंगी तेरे इबे। चल स्याणा, गंदे गेल गंदे ना होया करे। अच्छा, तू बताओगी मन्नै कौन गंदा है अर कौन साफ है? मेरी भाभी के ना टांग पे टांग धर के बीच में तै पाड़ दूंगी। घणी बकवास करी तो बेसरांड, बेकार, खत्म है। बनाऊं तो कितने, दिखाऊं तो कितने मैं तारे, रखूंगी तमने इस घर में। आइयो तम। बाबू, एक काम कर, मन्नै जहर की दवाई ल्याके दे दे, मैं अपना जीवन तो धाप लिया। सक तो हम भी रहे सैं बेटा, पर यो हाल तो कोन्या। एक काम करे ना तू, एकला तू क्यों मरै है? सारयां तै गोली दे दे, सारे मर जाएंगे। ओ, मन्नै मत दियो गोली, तम मरो मरो, मेरे कानी मत सोचियो कि मैं भी जहर खाऊंगी। तन्नै ना कहते बेटी अक तू गोली खा, तन्नै परेशान इतने कर रखे सां हम। रोज रोज इस घर में रोला, कलह, म्हारा जीना हराम हो रहा है। तू बस नू बता दे, अक तू चाहवै के सै? जै तेरा तलाक लेणा सै, अपणे घर में जाके बैठणा सै, तो बेटा, ये दो जोड़े हाथ, बेशक चली जा अपणे घर में। हाँ, तलाक लेणा है। ठीक सै, तै कल कोर्ट में जाके कागज तैयार करवा दूंगा। अच्छा, कागज तैयार होए पाछे तलाक हो जा है? सारी चीजां में तै हिस्सा लेऊंगी, प्रॉपर्टी में तै भी, टूम में तै भी, जेवर में, सब क्याहें में। इतना भी हिस्सा होगा मेरा, वो भी लेऊंगी मैं। नुई ना पैंडा छोड़ूं थारा। शाबाश, बहुत बढ़िया संस्कार दे रखे तेरे बाबू ने। है बेटा, सम्मेलन में थारा ब्याह करवाया था हमने, रपिये नारियल का रिश्ता करया था। आज ती दहेज के नाम पे 1 रुपया भी नहीं मांग्या। क्यों? हमने नू सोची, भगवान का दिया सब कुछ है हमारे धोरे, बालक बढ़िया मिल जा। पर वाहे बात सै, म्हारी किस्मत खराब थी जो तू म्हारे पल्ले पड़ गई। उसमें भी थारा ही लोभ था, ना तो कौन करे था इसका ब्याह। एक तो टांग टूट रही है, ऊपर तै शक्ल देख ले इसकी, ना ही थारा किमे ब्योंत है। आए बेबे, तू इतनी ऊंचा बोलण लाग रही, तन्नै माँ बाबू की शर्म भी ना दिखती। अरे ठीक है भाभी, तन्नै घणी ए कमी दिखे भाई में, शक्ल तेरी बहुत सुथरी है, फिर तेरे लक्षण भी देख ले। अरे मेरा देवता किसा भाई, और तू इसके भी ऊपर हाथ ठा दे, हैं? हाँ, तो मैं तेरे ऊपर भी ठा दूं, घणा बै बै करेगा तो। कोई बात कोना बेटा। है तू। ठा सके है तू। इस बात ने जितना बढ़ाओगी ना, रबड़ की ढाल बढ़ती चली जाएगी। जा खड़ी हो, जो म्हारी बात हुई थी, वा कर ले, ल्या इन्हें सामान। बाकी बेटा, पछताओगी, अच्छी बात कोन्या। मन्ने क्यों पछताना है? पछतावा तेरा छोरा का, कित्ते ब्याह ना होवे, हांडा का धक्के खांदा। मैं कोनी पछताऊं। चुप रह, फालतू मत बोले, अपने काम तै काम राख। यो तो बेचारा तन्ने किमे कहता भी कोन्या। बाबू, मैं बोलूं के? तू ए जिद्दी बांध रही है बेटा। बाबू, क्यों समझाण लाग रह्या है? अगली कहण लाग रही के समझ में आणी। और क्यां की जरूरत हो ना, तो वो भी बता दिए। हम तन्ने ये जमीन भी दे देवांगे, जायदाद में तो हिस्सा भी दे देवांगे, सारे काम कर देवांगे। अर रही खही कसर रह जाएगी ना, तो अपनी इस खाल ने काट कर ना, थारे पायां की जुत्ती भी बनवा देवांगे। क्यों बनवा देंगे? इतने फालतू थोड़ी हम। इब तो राजी होगी होगी तू। कोई बात कोना, रुपया ना राख, हमने अपनी इज्जत बहुत घणी प्यारी है। क्यों, आजकल कानून इसे बन रहे हैं, सब छोरियां की माने है, लुगाइयां की माने है। घर में छोटी मोटी बात हो जा है, थाने में खड़े हो जा है, और फिर उनकी ये चाल है। माँ बाप चाहे गलत हो चाहे ठीक हो, पर सजा माँ बाप ने भुगतनी पड़े है। स्याणा, सारे कानून एक से ना होते, कुछ संस्कार भी बोल्या करें, जो इनमें कती भी कोन्या। किसने समझाण लाग रहे हो बाबू? पत्थर दिल है या, और उसका किम्मे कोनी हो सकता। सही कहे बेटा, जिसकी उतर जे लोई, उसका के कर ले कोई। तो बेटा, याद राखिए, एक ना एक दिन तन्ने महसूस होगा, अक रुपया ही कुछ ना होता, परिवार सब कुछ हो। बाबू, गलती होगी मेरे पे। पकड़ बेबे, बाबू माफ कर दे मन्ने। माँ, माँ, माफ कर दे मन्ने। खड़ी हो बेटा। माफ कर दे माँ, गलती होगी, आगे तो कदे भी ना करूँ इसा। तन्ने माफी मांगनी है ना, तो मेरे बेटे तै मांग, वो तेरा पति है। बेरा है, अगर पिता के बाद किसी का नाता आवे ना, वो पति का, वो परमेश्वर कहलावे है। और तूने उसी के ऊपर हाथ ठा दिया। ए, हम तो चल कोई ना, हम तो किते न्यारे होके भी रह लेते, पर इससे न्यारी होके तू कड़े जावेगी? यो जो पीसा है ना, पीसा, तो धरया का धरया रह जाएगा, कोनी चाले साथ में। साथ देवेगा तो सिर्फ यो, दुख में खड़ा मिलेगा तो सिर्फ यो। बाबू, तड़के इसने कोर्ट में बुला लिए, मैं कोन राखूं इब इसने। इसने कह दिए, इसके कर्मां की यह सजा। अरे भाभी, तन्ने अपने पायां में अपने आप कुल्हाड़ी मार ली। तन्ने भाई की है ना सूरत देखी, तन्ने सीरत नहीं देखी। अरे छोड़ ना, कोई समझाने की जरूरत ना है। अर तन्ने मेरे बेटे का फैसला सुन लिया ना,